जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। एडीबी के मनमानी उजागर, 5 बरस ले मुआवजा पाए चक्कर काटत हे ग्रामीण किसान। आखिरकार बने सड़क म घर बनाए होइस मजबूर। आप मन ल बता दें कि सक्ती जिला के जैदीपुर ब्लॉक के ग्राम पंचायत बोड़सरा रहुइया बहरता यादव के सब्र अब जवाब दे चुके हे अउ अब शासन प्रशासन के ऊपर ले विश्वास पूरा तरीका ले उठ चुके हे। आखिर मामला का हे? दरअसल जैदीपुर ले गोबरा सड़क निर्माण म ग्राम पंचायत बोड़सरा के बहरता यादव के अधिग्रहित भूमि के मुआवजा कई साल बाद भी नइ मिले ले परेशान अउ पीड़ित लगातार 2022 ले अब तक तहसील कार्यालय, एसडीएम कार्यालय संग लेकर के कलेक्टर दरबार तक के चक्कर काटे के बावजूद जब कोनो समाधान नइ मिलिस त मजबूर होके किसान अपन घर के आघू मुख्य मार्ग ल घेर के मकान निर्माण काम शुरू कर दिए रहिस, जेकर बाद ले मौका म थाना प्रभारी संग जैदीपुर तहसीलदार पहुंच के निर्माण काम आखिरकार मौखिक बिना कोनो लिखित के पीड़ित ल रोक दिए गए। फिलहाल पीड़ित अउ जैदीपुर तहसीलदार का कुछ कहिन हे, सीजी पंचायत न्यूज ले डॉक्टर रामकुमार मनहर की रिपोर्ट। आप मन के परिचय बताहा, चैनल के दर्शक मन ला बताहा, का कुछ मामला ला लेके आज एमे आवागमन अवरुद्ध हो रहिस हे, बतावा। मोर नाम राजेश कुमार यादव हे, मोर पिता के नाम श्री भरता यादव हे। हमन 5 साल से पूरा मुआवजा के लिए ऑफिस ऑफिस, कलेक्टर ऑफिस, वहाँ कलेक्टर ह भी वहाँ भेजे रहिस हमन ला, एडीबी ऑफिस, वहाँ भी गे हन। वहाँ एडीबी ऑफिस कहिस एमा पैसा खतम हो गए हे, यहाँ कोई अधिकारी नहीं है, कार्यालय बंद हो गए हे। ओकर बाद कहिस का करना है ते करा करके, तो हमन 5 साल दुख पाथन, ओकरे बाद हमन आज यहाँ चक्का जाम एसडीएम कार्यालय से चक्का जाम करे हवा का? बोड़सरा, ग्राम बोड़सरा के हमन करे हन अपन जमीन में, जो कि सड़क बन गए हे। अब तहसीलदार टीआई साहब आए के बाद हमन ला आश्वासन दिस हे, आप मन कोई भी अच्छा से वकील के सहारे लड़ सकत हा। यदि हमन ला समझ आइस वकील के बात हा, तो हमन करबो, नहीं तो फिर हमन अपन एला जारी रख सकत हन, हमन रखबो। कतका दिन के आश्वासन दे? वो हा कहे हे, ज़्यादा से ज़्यादा तुमन 2 महीना तक देखिया, 2 महीना से नहीं होइस तो तुमन संग हमन आके बैठबो कहे हे गाँव वाला मन। तो सड़क बनिस हवय, जे समय बनिस होही ते समय ओकर पहली का प्रयास नहीं करे अधिकारी जिम्मेदार मन ला? करे हन, अधिकारी मन आके छाती ठोक ठोक के कहिस हमन दिलाबो, हमन दिलाबो के, अभी सब पीछे हटत जात हे, आके हमन के ऊपर चढ़त हे। तो अब का कहना चाहत हव आप? मैं सिर्फ ओमन कहे 2 महीना देखे बा, 2 महीना देखिया, 2 महीना के बाद नहीं होइस तो गाँव वाला मन कहे हे तोर संग हमन बैठबो। पत्रकार जी आ रहिस हे, जेकर नाम शकील अहमद हे, वो अभी हमन संग बैठबो कहे हे। अब समझ आही तो वो मन आके बैठबो कहे, सब अधिकारी मन भी बैठबो कहे हे स्पष्ट बात में। गाँव वाला मन कहे आके बैठबो करके, यदि हमन ला समझ आगे वकील की बात हा, तब हमन करबो, नहीं तो फिर हमन चक्का जाम वाला ला कभू भी स्टार्ट कर सकत हन, अगर बात समझ नहीं आइस त। अउ एकर 50 घा कर डारे हन आवेदन, निवेदन, पत्राचार बार बार कर डारे हन, कलेक्टर साहब भी कर डारे हन। मोर नाम काबर लिखे हे, मैं का जानी एकर बारे में, वैसे वैसे कहे रहिस हे, लेकिन आज भेजे रहिस हे, तो हमन सिर्फ 2 महीना के हमन ला आश्वासन दे हे कि देख लो करके। कौन कौन आ रहिन हवय, का कहिन हवय मन? ए मन मतलब मुआवजा अब तुमन के का कोर्ट में ये करिहा कहिस हे, जाना ना। वकील के माध्यम? हाँ हो, वकील के माध्यम कहिस हे। अभी का निर्माण काम करत रहा था? वो काम करे जात रहेन, तेला मोला बलाए रहिस का दवाई हे। अभी ए बेर देला। सड़क में? हाँ, मैं चुनाई करिहा का के ओला मतलब वो ईंटा रचत रहे हाँ, लकड़ी ओल मतलब रख डार रहे हैं, तो वो टीआई साहब आइस हे, ए मन ला जबरदस्ती फेंकिस हे। वो दूजे पुलिस अउ लाए रहिस, तो ओकरो मन करा मेलवाइस हे, अपनेच मन मेलिन ओला, हमन नहीं मेले हन। आश्वासन देहे के बाद में? हाँ हो। ना, हाँ, बिना आश्वासन के फेंके। हाँ, बिना आश्वासन के मिले और लिखित में कछु दे आश्वासन के बाद में? हाँ, लिख के दे नहीं, नहीं दिस वो लिख के। सर, चक्का जाम की जो बात आ रही सामने में, बोड़सरा में, क्या आश्वासन के बाद में समाप्त हुआ सर? आज यहाँ पे बोड़सरा गांव में, जो जैजैपुर से मालखरौदा के बीच में पड़ता है बोड़सरा गांव, यहाँ पे बहरता नाम का एक व्यक्ति है, इनका ये एडीबी रोड बना हुआ है। इसमें 2 डिसमिल अधिग्रहण होना कागजात के अनुसार पाया गया है। उसका मुआवजा नहीं मिलने के कारण, वो मुआवजा नहीं मिलने का बात लेके वो घर निर्माण के लिए ईंटा को रखा गया था, जिससे हम आया और टीआई साहब आए और गांव वाले भी थे, इसमें हमने समझाया उनको, तो सक्षम न्यायालय में जाके इसका निराकरण होगा। तो बात को समझ गए हैं और अभी जो निर्माण कार्य चालू था उसको हटा दिया गया है। Thank you.